उणे पछे मने मिल गयो भाई टैक्सी आलो, मने कहे कि भाई आपने ले जाऊं ये होटल। मोटी हमजे कोण है, मैं तो बड़ा नोडा आदमी हूँ। गया है भाई लाला रे होटल रे मोने, होटल में कमरा बीजा खोले, और एसी आलो रूम खोलियो। भाई मने हमज आयो कोनी, बटन दबाओ, बटन थे दबाओ, मैं मने ठा पड़े को, पछे आगे एसी रूम रे मोने। और यूं देख्या करिया। धीरे धीरे बढ़िया मैं ही आगे टाबर वाले जो के जो टाबर बड़े जो, मैं कह्यो भाई बुलाओ भाई ने, भाई आ गयो मोने। भाई कह्यो मो आओ के ये तो, ये जो। और ये तो भाई कमरो खोले, ये तो हम कमरो खोले जणे मो बड़ती मैं देखी मोटी, ए पानी बोलो चार चार पड़ी पड़ी और ए के नी हो, जग के ने, मने खुद नी समझ कोई, मैं ओ जी पानी पी, ओ देखो कमरो देखो थे, आ एसी लागोड़ी पड़ी है, आ लागोड़ी टीवी अपने हो। हमें टीवी लागो, लैपटॉप पड़ियो, टेम 1:30 बज गया, हमें आवे ऊंग भाई।